अस्सलाम वालेकुम साईं, तव्हांखे सेखारींदासीं पिक्चर ऐं फोटुनि जो बैकग्राउंड रिमूव करण जो आसान तरीक़ो। सभ खां पहिरियों तव्हां वेंदो गूगल क्रोम में लिखंदो रिमूव डॉट BG। मथां पहिरीं जेकी वेबसाइट लिखी पई आहे इनखे तव्हां टिक कंदो, ये खुली ईंदी वेबसाइट। अपलोड इमेज कंदुसि, हितां का बि तव्हां पंहिंजो फ़ोटो खणी सघो था, ऑटोमेटिक बैकग्राउंड रिमूव थी वेंदो। मां पिक्चर ई खणंदुसि, मिंट में रिमूव बैकग्राउंड। हे ॾिसो, इन जो बैकग्राउंड रिमूव थी वियो आहे। डाउनलोड थी वई, ओपन कंदासीं, ॾिसो बिल्कुलु इहो रिमूव थी वियो बैकग्राउंड। आसान तरीक़ो। वधीक तव्हांखे अॻिले वीडियो में तव्हांखे यूट्यूब जो थंब ठाहिणु सेखारींदासीं। कवर फोटो जंहिंखे चयो वञे, वीडियो या कवर फोटो रखिबो आहे, उहो तव्हांखे ठाहिणु सेखारींदासीं। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो, शेयर कयो और बेल आइकन खे दॿायो। थैंक यू।